नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, आज आप मन ला लगत होही कि आज ये दिलीप कहाँ पहुँच गे अइसे करके। तो मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ में एक गीत बने हुए हे। मैं आप मन ला सबले पहले ये गीत के बोल सुना देत हूँ। टेड़ा के पाटी लपा के मोहरा, अउ कते जंगल कते झाड़ी में जो एक गीत हे, तो गीत हे, जेला स्वर दे हे स्वर कोकिला हमर छत्तीसगढ़ के पद्मश्री ममता चंद्राकर जी। बहुत सुघर तरीका से जो है टेड़ा के जो है वर्णन करे हे वो गीत मन में, जो दो गीत हे, टेड़ा के पाटी लपा के मोहरा, कते जंगल कते झाड़ी, कते मेर टेड़ा ला टेड़त होबे, अइसे करके गीत हवे। ओमे जो है सुघर वर्णन होए हे टेड़ा के। अब ये टेड़ा के बारे में आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो कि हमर छत्तीसगढ़ में पहली के ज़माना में जो है टेड़ा के माध्यम से जो है पानी पलोए के काम होवय। अब आज तो देखथन हमन ह कि टेड़ा लगभग जो है विलुप्त हो चुके हे अउ कुछ-कुछ जगह में अभी भी है, अइसे बात नहीं है, लेकिन ये जो परंपरा रहिस हे पुराना समय के, अउ आजकल तो जो है बोर के ज़माना आ गे हे, तो बोर के माध्यम से पानी के जो है पलोई चलथे, जैसे खेत में हो चाहे सब्जी भाजी के जो है लगाए हे तो में जो है टेड़ा के माध्यम से पहली ज़माना में पानी पलोए। तो ये टेड़ा का होथे अउ टेड़ा में कइसे टाइप के जो है पानी पलोए जाथे, तो ओखर बारे में हमन विस्तार से जानकारी प्राप्त करबो। हमर बीच में बबा हे किसान, जेन हमन ला विस्तार से बताही अउ टेड़ा के जो महत्व हे, कइसे टेड़ा में जो है पहली ज़माना में पानी पलोए का हे, विस्तार से हमर बीच में बताही बबा। पहली बताहू बबा, आप मन के नाम का हे तेला? शिव प्रसाद। शिव प्रसाद सिन्हा। सिन्हा जी। तो बबा ये बताहू, ये जो टेड़ा हे, टेड़ा के नाम कइसे पड़थे तेला बताहू। पहली बने थमेरा, थमेरा के बाद में बने पाटी, अउ पाटी के बाद में बने बांस। बांस। तीनों मिल के बने हे टेड़ा। अच्छा। ओमे लगे हे बाल्टी, ओकर से हमन ह सब्जी के खेती करथन। अउ ओकर बाद में जैसे कोनो हमन ला का हे के धनिया हे, लहसुन हे, भाजी हे, ये सब भाजी उपयोग कर लेथन, मुरई उरई सब के। ओकर बाद में जैसे पानी के कमी पड़थे हमन ला, तो खेती में भी जाके हमन ह धान के उत्पादन में पानी के कमी पड़थे, तो ओकर बर छोटे से कुआं खनथन के मुड़ भर के, छाती भर के गड्ढा के, अउ ओमे गड्ढा से पानी निकाल के हमन ह इही टेड़ा के उपयोग से हमन ह खेती के हमन ह धान के पकई कर लेथन। पकई करथो, अच्छा, ठीक है। हमर दर्शक संगवारी मन ला टेड़ा ल दिखाबो अच्छा से। बबा, एती आहू। तो संगवारी हो, अभी हमन ला जो है टेड़ा में कइसे जो है पानी चलाथे अउ कइसे पानी पलोथे, ओला हमर बीच में बबा है, ओहा दिखाही। हाँ। तो बताहू बबा, कइसे एखर तैयारी होथे? हाँ, ये जो टेड़ा था। ये प्याज की खेती करत हूँ। जी, जी। ये जो प्याज की खेती करत हूँ, ये टेड़ा चालू हो गई। अच्छा। तो ऐसे टेड़ा टेड़े जाथे भाई। जी, जी, जी। तो ये जो टेड़ा, जब हमन ला जो टेड़त हो, हाँ। के सौ साल पुराना है, कब के हरे टेड़ा? ये तो 200 साल के करीब ये जो कुआं है। हाँ, हाँ। अउ ये ह मोला पुरखा मन टेड़ा टेड़ा अइसने आवत हे, फिर मगर मैं ह अभी भी मैं ह उपयोग करत आवत हूँ। अच्छा, अच्छा। 200 साल से ये चलत आवत हे, पीढ़ी मन के। जी, जी। दादा परदादा मन ह भी चालू करे हे, अउ महू ह ये टेड़ा के उपयोग करत हूँ भाई। जी, जी, जी। तो ये टेड़ा टेड़े में अब ज्यादा मेहनत लगथे कि नहीं, आसानी से हो जाथे? ये आसानी से हो जाथे, कोई तकलीफ नहीं है एमे। हाँ, कोई तकलीफ नहीं है। अच्छा। ये बहुत सुंदर है। ये कुआं ह कतेक गहरा होही, अउ पानी हमेशा रथे कि अटा भी जाथे? ये 12 हाथ के करीब गड्ढा ही हवय। हाँ, 10-12 हाथ के गड्ढा ही हवय, एमे पानी रहिथे 12 महीना। जी। हाँ। तो ये जो अभी पानी जो पलोत हो, ये जो यहाँ जो है प्याज के जो खेती करत हो, हाँ, हाँ। ओमे पानी चलथे, तो ओखर लिए नाली वाली पूरा तैयार कर लेथो बाबा? हाँ, हाँ, पूरा नाली तैयार कर लेथन। ये एक आदमी है, वो डहान कोड़ कोड़ के वो खरसा, वो खरसा, अच्छा। डुहरू डुहरू पलोथे, अउ मैं टेड़ा टेड़थंव। अच्छा, तो पहली के जमाना में तो बोर ओर नहीं रहिस हे, तो सब टेड़च में ही काम चले, खेत खार में घलो। हाँ, हाँ, धान वान पूरा खेत खार में ना टेड़च के द्वारा चले। अब बोर के जमाना आ गे तो बहुत नंदा गे। अब कोई कोई जगह, एकाध जगह, एकाध जगह बचे टेड़ा है। अच्छा। हाँ, हाँ। तो ये टेड़ा जैसे के बांस के जगह में रस्सी भी उपयोग कर सकथन कि बांस ज्यादा जरूरी है? बांस ह थोड़ा ज्यादा जरूरी है, काबर लपकही। ऐसे में ना रस्सी तो थोड़ा बहुत बांधे ल पड़थे, फेर मगर बांस थोड़ा बहुत बांध लेबे ना, तो नहीं लपके। वो ह पानी भरब में, बाल्टी में पानी भरब में तकलीफ नहीं होय। जी, जी। तो ये जो बांस आप मन ह ये गड़ाए हो, हाँ। बल्ली जो दिखत हे। हाँ, वो दुखनिया कहे जाथे ओला। दुखनिया कहे जाथे। हाँ। अच्छा। ओला थम्हेरा बोलथन हमन ह, मगर दुखनिया हे वो ह। अउ ये जौन पाटी लगे हे ना, हाँ, हाँ। तौन लकड़ी के पाटी हे, लोहा के पाटी हे, ये ते लगा सकत हस। अउ ये में बांस छोटे से बांधे लगही, अउ छोटे से रस्सी बांधे ल पड़ही। जी, जी। अउ एकर से बढ़िया सहूलियत पानी निकल सकथे। अच्छा, अच्छा। तो एमे पहिली जइसे करव तो, हाँ। डोली मन में घलोक रिहिस कि नहीं आप मन के अइसन टेम? हाँ, हाँ, खेत में रिहिस ना हमर। रिहिस हे? हाँ, खेत मन में भी रिहिस हे। अच्छा। हाँ, खेत में भी उपयोग करत रहे ना हमन ह। हाँ, आपके ये गांव कौन गांव हरे? ये झीट गांव हरे। कौन से जिला म आथे? ये ह दुर्ग जिला म आथे। अच्छा। पाटन क्षेत्र। हाँ। तो आपके गांव में वइसन टेड़ा हे कि आपके बस हे? नहीं, अब कोई कोई एक आध गा होही, जी। अब सब नंदा गे हे मोटर पंप के नाव लेके। जी, जी। तो ये अभी भी आप मन हमर परंपरा, हमर जो छत्तीसगढ़ी के जो परंपरा हे, ओला अभी भी अपन बचा के रखे हो, मान के हाँ, चलो। हाँ, मैं रखे हूँ भाई, अभी तक के हे। हाँ। मोर पास मोटर पंप के जो साधन नहीं हे, वो जगह में, तो कान से मैं हा अभी रखे हूँ मैं हा। अच्छा। तो एला जइसे बनाना हे, हाँ। तो ओखर कइसे टाइप के तैयारी होथे, एखर बारे में थोड़ा बताते हो? ये जो का हे, दुखनिया बना लो ऊपर में। जी, जी, एती आते हो, हाँ। हाँ, ये दुखनिया बना लो। और ये दुखनिया बनाए के बाद में हाँ, हाँ, ये दुखनिया एला किथन। हाँ, ये दुखनिया बन गए। हाँ, हाँ। और वहाँ दुखनिया बने के बाद में छोटे से लकड़ी लगा दे। जी। वो उसमें बेधा कर दे पटिया ला। अच्छा, अच्छा। वो लंबा पटिया जौन लगे ना, हाँ। तेला बेधा कर दे। ओकर बाद में 5 हाथ नाप लो और ओती से नीचे कर दो। तो मजबूत होना जरूरी हे, मतलब? हाँ, मजबूती हे। अच्छा, अब ये हे, ये जो लकड़ी होगा, ये करथो तो ओखर लिए? ओकर लिए कुछ नहीं लगे, वो पाछे के लिए। अच्छा, ये नहीं रही तब वो चलही? चलही, वो जमीन में आके मारही। अच्छा, तो जइसे गीत हमर ये टेड़ा वाला जो हे, छत्तीसगढ़ी में घलो गीत बने हे, ममता चंद्राकर ह गाथे। हाँ, गाथे टेड़ा पार्टी के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अब मोला तो गाय नहीं आय धरे। अच्छा, मैं कहत रहूँ, टेड़ा अभी भी बचा रखे हो, तो गीत ला दू लाइन सुनाते हो, हमर किसान भाई मन देखत होही, संगवारी मन देखत होही, चैनल के देखइया ते मन ला। अगा अगा भैया टेड़ा ला टेड़ा ताबे गा, अइसे किथे, अउ बहिनी वो किथे, मगर मोला नहीं आय धरे भाई हो। जी, जी, जी। हाँ। कतेकन खेत खार हे आप मन के? मोर 5 एकड़ किसानी हे। जी। हाँ। तो टेड़ा के महत्व ला आज के युवा पीढ़ी ला बताते हो, कइसे हे टेड़ा, का हे तेला एक बार। माने ये टेड़ा पार्टी दे दो, बढ़िया सुंदर कन बता हो। अउ किथे के भाई गाना तो बने हे, अब मैं अनपढ़ हूँ, वो कान से गा नहीं सकूँ। हाँ। जी, जी। तो अभी के जो बहुत झन मन ह टेड़ा का होथे तेला नहीं जाने। हाँ, टेड़ा ये तो बढ़िया हे ना, का टेड़ा टेड़बे ना तो सुंदर कन पानी निकलथे। अच्छा। और बढ़िया एक होथे, ये थमेरा हे, पार्टी हे और बाल्टी हे, हैं? एकर माध्यम से लगे हे जी, और मस्त पानी निकलत हे। जी, जी। तो हमार कैमरामैन भाई ल मैं कहना चाहूँ, एक बार के जो टेड़ा में जो टेड़ के पानी निकालथे तो ओखर कुआं के नजारा ला दिखाते हो, ओखर बाद जो है, हाँ। जैसे वो अभी जैसे हमन ह टेड़ा के माध्यम से जैसे पानी चलाथन, हाँ। तो पानी में जो है एखर माध्यम से हो जाए पूरा पलोई खेत खार मन में। हाँ, पूरा खेत खार में पल्लो हो जाथे। वो पूरा पल्लो हो जाए पहली हाँ, पहली जमाना में हो जाए। जी, और फिर जब तो जैसे टाइम हे ना, तहन बरसात बढ़िया लग गया, निकल गए, हमर धान फसल पाक गए, तो जमीन ला कार खराब करबो, पाट तको दन। अच्छा, जा, वो सब पाट घलो दो। पाट तको दन, फिर अपन टाइम आ दन, फिर खोल लन को, कोनो अकाल पड़े ल धरे, कुछ होल धरे तब। पहली के जमाना में बाबा तो पूरा खेत मन में पूरा टेड़ा रिहिस होही के? हाँ, वो खेत में टेड़ा रहा है। हाँ, हाँ। और खेत में कतको झन मन नहीं, कनिहा भर में निकले पानी है, हाँ। तो पानी भीतर खड़ा होला अंदर में घुस के, और इतने बिगन टेड़ा के भी अपासी करत रहे हन। अच्छा। हाँ, तो जैसे गड्ढा कोड़लन, के पेड़ भर के, छाती भर के, मुड़ भर के, इसे कोड़लन खेत ला, और कोड़ के पानी सक्सेस मिल जाए, तो हम काहे के कतको झन में नहीं, इसने वो टेड़ा बाल्टी के द्वारा ही फेंकत रहेन पानी ला, और धान उपयोग पकोड़त रहेन। जी, जी, तो पहली के समय में कहे जात पानी एकदम आसानी से निकल जाए। आसानी से निकल जाए। भरपूर मात्रा में पानी मिल जाए और पानी कोई कमी नहीं रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। अब तो बोर गर्मी आए से पहले सूख जाथे। हाँ, सूख जाथे। जी। वो अंदर अंडरग्राउंड हो गे पानी ह। वो कारण से अब का हे कि टेड़ा में का हे कि अब उहू में उपयोग करथन तो 10 हाथ के, 12 हाथ के अंदर में पानी मिलथे। जी, जी। तो एला एखर लंबा, जैसे एखर आप टेड़ा जो रखे हो, हाँ। तो ज्यादा ज्यादा कतेक लंबा रह सकथे? वो ह ज्यादा ज्यादा का हे कि तोला कै फीट? 12 फीट, 12 फीट, 13 फीट के लगभग पाटी लगही। अउ 6 फीट के तोला थम्हेरा लगही। अउ उही का हे कि 6 फीट, 7 फीट के ना तोला बांस लगही। जी। 2 हाथ के, जा 1 हाथ के तें रस्सी बांधबे। माने 10 हाथ के कुआं खींचे बर। अच्छा, तो बहुत बहुत धन्यवाद हे बाबा, आप मन बढ़िया सुग्घर जानकारी दे हो टेड़ा के, हाँ, बारे में हमर संगवारी मन ला। हाँ। कुछ कहना चाहू हमर दर्शक मन ला, जो किसान भाई मन ला? हाँ। ये सब बढ़िया बढ़िया हे भाई हो, सब कोई तुमन हा बढ़िया एक टेड़ा के उपयोग ला करहू अउ सुंदर अकन मंजा से एकर से तुमन लुहू भाई हो। ये टेड़ा में बहुत ही महत्व हे। हमर आज नहीं, हमर सनातन पुरखा ह चलावत आवत हे। जी, जी। ये पुरखा के आज तुमन ह उपयोग ला झन छोड़ा अउ एकर से तुमन ला भलाई हे। ये टेड़ा ह आज हमन ला पोसत पोसत हमर पुरखा मन ला आगे, आज हमू ह एला चलावत हन। जी। आज मोटर पंप के जमाना हो गे भाई हो, तब ये सब मोटर पंप ला धर ले हे, तब वो भी टेड़ा ला झन छोड़ो भाई हो, टेड़ा हमर बहुत जुनी अधिकार हे। वाकई में बोर के समय, बोर के जमाना आ गे, तभो ला आप मन ह जो ये जो है टेड़ा ल बचा के रखे हो। अउ आज के जो युवा पीढ़ी है, निश्चित रूप से आज एला जो है देख के ओहू मन ला जो पता चलिस होही कि टेड़ा का होथे, कैसे पानी पलोए। वाकई में तो आप मन बहुत सुघर जानकारी दे हो, टेड़ा के महत्वपूर्ण जानकारी हमर दर्शक मन ला बतावत हे, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ। जी, तो वाकई में संगवारी हो, ये टेड़ा के जो महत्व है, हमर जो पुराना जमाना में जो टेड़ा के महत्व रहिस हे, यही एकरे माध्यम से जो है पानी पलोए के काम होवय। निश्चित रूप से आज के दौर में भले बोर के जमाना आ गे हे अउ आसानी से अब पानी चल जाथे खेत खार मन में, तो ये में जो है नेचुरल रूप से जो है एखर पानी जो है पहले चले। तो अभी के लिए हमला द विदा। हमर ये पुराना जो परंपरा है ओखर बारे में आप मन ला जानकारी अच्छा लगिस होही तो बिल्कुल ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो लाइक करहू, शेयर करहू। हमर चैनल में नवा हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अभी के लिए हमला द विदा। मैं दिलीप कुमार आप मन से विदा लेत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।